स्पीड न्यूज के स्पॉन्सर हैं हसन मदीना टूर्स एंड ट्रैवल्स। 20 डेज शॉर्ट पैकेज सिर्फ 6,85,000 रुपए में, 35 डेज लॉन्ग पैकेज सिर्फ 7,50,000 रुपए में। हेल्थ केयर के कोर्सेज भी कर सकते हैं, भले ही आपका बैकग्राउंड आर्ट्स और कॉमर्स का है। ऑन डॉक्टर कोर्सेज। अस्सलामुअलैकुम, आदाब, मैं हूं अब्दुल खादर। आइए 7 मई की देखते हैं स्पीड न्यूज़। हिंदुस्तान ने मकबूजा कश्मीर और पाकिस्तान में किए फ़िज़ाई हमले। पहलगाम हमलों का जवाब, दहशतगर्दों के ठिकानों को बनाया गया निशाना, कार्रवाई को दिया गया ऑपरेशन सिंदूर का नाम। हिंदुस्तान की महदूद और कामयाब कार्रवाई में 100 दहशतगर्द मारे गए, दीगर बेशुमार जख्मी, दहशतगर्दों के कई ठिकाने कर दिए गए तहस नहस। हिंदुस्तानी फौज के ऑपरेशन सिंदूर से दहशतगर्द मसूद अजहर को बड़ा नुकसान, 10 अफराद खानदान के हलाक हो जाने की हुई तौसीक, बीवी और बेटे की भी हलाकत की इत्तला। भारतीय फौज की मौसर कार्रवाई ऑपरेशन सिंदूर पर हिंदुस्तान भर में मसरत की लहर, कई सियासी कायदीन ने किया खैर मकदम, पहलगाम हमले के मुतासरीन ने भी किया इत्मीनान का इजहार, अवाम भी पुरजोश। पाकिस्तान के खिलाफ भारत का ऑपरेशन सिंदूर, पहलगाम हमले का इंतकाम लेने के बाद पीएम मोदी ने कहा, जैसी तैयारी थी फौज ने वैसा ही किया, ये फख्र का लम्हा। हिंदुस्तान और पाकिस्तान को तहम्मुल से काम लेने कई ममालिक का मशवरा। अमेरिकी सदर ट्रंप ने उम्मीद जाहिर की कि ये कार्रवाइयाँ बहुत जल्द थम जाएंगी, अमेरिका की हालत पर नज़र। पाकिस्तान पर हिंदुस्तान के फ़िज़ाई हमलों पर चीन का इजहार तशवीश, दोनों मुल्कों से कहा तहम्मुल से काम ले, अमन व इस्तेकाम पर तवज्जो मरकूज करने का दिया मशवरा। इसराइल ने हिंदुस्तानी फौजी कार्रवाई की हिमायत की, कहा हिंदुस्तान को अपने दिफा का हक है, दहशतगर्दों को दुनिया में छुपने के लिए कोई जगह नहीं होनी चाहिए। भारत के ऑपरेशन सिंदूर से खौफजदा हुआ पाकिस्तान, आसमान पर छाई खामोशी, तमाम परवाजें कर दी मनसूख, पाकिस्तानी सूबे पंजाब में इमरजेंसी नाफिज। पाकिस्तान को ऐसा सबक सिखाया जाना चाहिए कि फिर कभी दूसरा पहलगाम ना हो। पाकिस्तान पर भारतीय फौजी ऑपरेशन सिंदूर पर इमाम चीफ असदुद्दीन ओवैसी का बयान। भारत का पाकिस्तान पर हमला, साबिक सीएम केसीआर ने की सताइश, कहा फौज की अस्करी अज़्म पर फ़ख्र। ऑपरेशन सिंदूर पर केटीआर ने भी कहा हिंदुस्तानी फौज की बर्क रफ्तार कार्रवाई, फौज को सलाम। हैदराबाद में भी मरकज़ की हिदायत पर मॉक ड्रिल का एहतमाम, सायरन बजाए गए, अवाम में शऊर की बेदार, मॉक ड्रिल पूरी तरह कामयाब। मक्का मुकरमा के अल जर्राह ज़िले में हज सिक्योरिटी फोर्सेस ने हज क़वानीन के खिलाफ वर्जी पर 42 तारिकीन वतन को किया गिरफ्तार, मुख्तलिफ विजिट वीज़े पर आए हुए थे ये तारिकीन वतन। हज 2025 में आज़मीन को गर्मी की शिद्दत से महफूज रखने पर तवज्जो, वादी मीना में पैदल चलने वाले रास्तों पर पानी की फव्वार फेंकने वाले पंखे नस्ब, लगाए जा रहे सैकड़ों पंखे। हिंदुस्तान अमेरिका पर आया तहदीदात को बिल्कुल खत्म कर देगा, अमेरिकी सदर ट्रंप का दावा, दोनों मुल्कों के माबैन तिजारती मुआहदे को क़तियत देने मुज़ाकरात के दौरान बड़ा रिमार्क। हिंदुस्तान और बरतानिया के दरमियान तय पाया फ्री तिजारती मुआहदा, दोनों वज़राए आज़म की फ़ोन पर बातचीत, बाहमी ताल्लुकात को नई बुलंदियों तक पहुँचाने के लिए कोशिशों के अज़्म का इजहार। हिंदुस्तान का पानी हिंदुस्तान के लिए ही इस्तेमाल किया जाएगा, वज़ीर-ए-आज़म नरेंद्र मोदी का पाकिस्तान को खुला बयान, मुल्क की सरहदात के बाहर पानी को बहने नहीं दिया जाएगा। वज़ीर-ए-आज़म नरेंद्र मोदी ने पहलगाम हमले से कबल अपना दौरा जम्मू कर दिया मनसूख, कांग्रेस सदर खरगे का बड़ा इल्ज़ाम, बीजेपी की जानिब से दावा मुस्तरद। गुजरात के मुख्तलिफ मकामात पर बारिश का कहर, तूफ़ानी हवाओं के साथ गरज चमक, आम जिंदगी बुरी तरह मुतासिर, 14 अफराद के हलाक होने की इत्तला। कर्नाटक के साबिक वजीर गाली जनार्दन रेड्डी को गैर कानूनी कानकनी का मुजरिम करार दिया गया, 7 साल कैद और 1 लाख रुपए जुर्माने की सज़ा, CBI अदालत ने सुनाया फैसला। मिस वर्ल्ड मुकाबलों का इनेकाद, वज़ीर सयाहत जुबली कृष्णा राव शमशाबाद एयरपोर्ट का किया दौरा, मेहमानों के इस्तकबाल के इंतजामात का लिया जायजा। हैदराबाद सिटी पुलिस को वर्ल्ड पुलिस समिट 2025 में पहला मुकाम, इंसदाद मंशियात के खिलाफ मुहिम को आलमी सतह पर अहमियत, दुबई में होगी अवार्ड तकरीब, कमिश्नर पुलिस को दावत।
تلنگانہ میں RTC ملازمین اور حکومت کے مابین مذاکرات کامیاب، ہڑتال کر دی گئی ملتوی، حکومت نے ملازمین کے مسائل حل کرنے کا دیا تیقن۔ حیدرآباد میں منگل کی رات ہوئی تیز بارش، تلنگانہ کے کئی اضلاع اور حیدرآباد میں آئندہ 5 دن بارش کی پیش قیاسی، محکمہ موسمیات نے جاری کیا الرٹ۔ حیدرآباد میں 24 کیرٹ سونے کی قیمت 1,05,000 روپے فی تولہ ریکارڈ، 22 کیرٹ 90,700 روپے فی 10 گرام، جبکہ پیور چاندی 986 روپے فی 10 گرام درج۔ یہ تھی اب تک کی 25 اہم خبریں۔ BBN چینل کو سبسکرائب، اس ویڈیو کو لائک اور شیئر ضرور کریں۔ ٹریولز کا ایک ہی مقصد، ہر غریب اور صاحب استطاعت امت مسلمہ کا حج عمرہ کم سے کم رقم میں ادا ہو۔ آپ کا اپنا بھروسے مند ٹریولز 10 سال سے حج عمرہ کی خدمات دیتے آ رہا ہے۔ بھروسہ آپ کا، خدمت ہماری۔ سال 2025 میں حج کا ارادہ رکھنے والوں کے لیے خوشخبری، اب حج کریں ایک دم مناسب رقم میں۔ 20 ڈیز شارٹ پیکج صرف 6,85,000 روپے میں، 35 ڈیز لانگ پیکج صرف 7,50,000 روپے میں۔ حرم شریف کے بالکل قریب آرام دہ قیام، مینا، مزدلفہ، عرفات میں بہترین خدمات، 3 ٹائم حیدرآبادی ہائیجینک فوڈ، لگژری AC بس ٹرانسپورٹ، عالم دین کے ذریعے مکہ اور مدینہ کی زیارتیں، لانڈری سروس، زمزم احرام فری، ریاض الجنہ کی نماز کا اپوائنٹمنٹ، شولڈر بیگ ہینڈ بیگ فری، ڈائریکٹ فلائٹ، حیدرآباد سے حیدرآباد تک بزرگ حضرات کے لیے پرسنل خدمت گزار کی سہولت بھی رہے گی۔ شعبان رمضان میں عمرہ کے خصوصی ڈسکاؤنٹ پیکیجز بھی دستیاب ہے۔ امام اور حافظ قرآن، اسکول کالج اسٹوڈنٹس، ٹیچرز، پروفیسرز، ڈاکٹرز کے لیے خصوصی ڈسکاؤنٹ رہے گا۔ اس کے علاوہ UK، یورپ، آسٹریلیا، USA کے اسٹوڈنٹس اور B1 B2 ویزا کی سروس سکسیس گارنٹی کے ساتھ رہے گی۔ حسن مدینہ ٹورز اینڈ ٹریولز، سبحان کالونی، بلہ گڑا، بسائڈ مارول پیلیس، حیدرآباد۔ ہیلو، جنرلی ہم کون سے ایسے کامن کورسز کرتے ہیں آفٹر 12th؟ بیچلر آف آرٹس یا بیچلر آف کامرس، BSc بایولوجی، جیسے ہی میرا اسٹریم ہے۔ پر اگر میں آپ کو کہوں کہ آپ ہیلتھ کیئر کے کورسز بھی کر سکتے ہیں 12th کے بعد، بھلے ہی آپ کا بیک گراؤنڈ آرٹس اور کامرس کا ہے۔ اور یہ میں کیوں کہہ رہا ہوں؟ کیونکہ 100% جاب سیکیورٹی ہے ہیلتھ کیئر میں۔ اور ایسا کیوں ہے؟ کیونکہ ہیلتھ کیئر انڈسٹری میں ہائی ڈیمانڈ ہے نرسز، پیرامیڈکس، ٹیکنیشینز کی، ہاسپٹلز، کلینکس، ڈائگنوسٹکس، یہ سب جگہ کلک کیجئے لنک پہ، آپ ایکسپلور کر سکتے ہیں وہ سارے آفٹر 12th ہیلتھ کیئر کورسز اور کالج انفارمیشن اکراس انڈیا آن ڈاکٹر کورسز۔ آپ سرچ کر سکتے ہیں، فلٹر کر سکتے ہیں اور ایک ساتھ کافی سارے کالجز میں ایڈمیشن انکوائریز بھیج سکتے ہیں، پھر وہ کالجز آپ کو کانٹیکٹ کریں گے ایڈمیشن پروسیس کے لیے۔